subscribe to Jinnat Entertainment and press the bell icon. प्रेम से बोला थावे वाली मैया की। कोई से है के कोरी हम माई रउर पूजनवा बहुत डरावा लागेला। कोई से है के कोरी हम माई रउर पूजनवा बहुत डरावा लागेला। ए माई डरावा लागेला तो कोई से आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा लागेला। तो कोई से आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा लागेला। भोर ही से आइल पानी बड़ा देर भइल ना जाने कौन मैया गलती हो गइल। ए माई हो भोर ही से आइल पानी बड़ा देर भइल ना जाने कौन मैया गलती हो गइल। देखिए के कहरा के कहाँ पे मोर दियारवा बहुत डरावा लागेला। देखिए के कहरा के कहाँ पे मोर दियारवा बहुत डरावा लागेला। ये माई डरावा लागेला तो कैसे आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा लागेला। तो कैसे आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा लागेला। ये माई घुसल चाहे जब मंदिर भीतर डहारे सुनिए के माई मोर करे जका पतारे। ये माई घुसल चाहे जब मंदिर भीतर डहारे सुनिए के माई मोर करे जका पतारे। और जुहून सरवन रंजित सोहटस ना बजारवा बहुत डरावा लागेला। जीते सोलन चंदन सोहटस ना बजारवा बहुत डरावा लागेला। ए माई डरावा लागेला तो कैसे आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा लागेला। तो कैसे आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा लागेला। कैसे के कोरी हम माई रउर पूजनवा बहुत डरावा लागेला। कैसे के कोरी हम माई रउर पूजनवा बहुत डरावा लागेला। ए माई डरावा लागेला तो कैसे आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा लागेला। तो कैसे आई मंदिर भीतरवा बाघ से डरावा